माँ री। हाँ। वे गोबर तो घाल आई, पर इब मेरे तै और काम ना होवे। क्यां तै, के बात होगी? आसंग कोनी मेरी, आपने बेरा है इस हालत में डॉक्टर ने काम करने की मना कर राखी है मेरे ती। तो बेटी, घर का काम तो करना ही पड़ेगा। अरे तो काम करने के मैं एकली हूँ इस घर में, और सारे माणस मर गए। मैं भी तो लागी रहूं हूँ, तू मेरे कानी भी तो देख। तो थारे के हो रहा है काम करण ने? धाओ ठीक हाथ पाँव चालण लाग रहे, थम कर लो, तमन्ना कर लेगी, थारा बेटा कर लेगा। अक मेरी ही पैठ सै, सारे काम मेरे हिस्से लिख राखे हैं। मेरी भी आसंग ना रहती, अर फिर जी सा हो है, तेरी गेल लागी रहूं हूँ। माँ, मन्ने तो तेरे किमे दिक्कत लागती कोन्या, अक तू जाणबूझ के मेरे तै पैज करे है। बेटी, इस उम्र में हाड गोडे इसा ए काम करे हैं। अरे उम्र ने के माँ, तू 70 साल की होगी, लास्ट 45-50 की होगी, और कितने? बाळक तो हमने भी जामे थे, हमने तो कदे ना ए छेछर करे, इबे तो दूसरा ही महीना है। तो माँ, उस टाइम में और इस टाइम में दिन रात का फर्क सै। पहले खाण पाण भी अलग होया करते, हवा पाणी सब किमे अलग था, और आजकल तो हमने बेरा है ना किसा खाण पाण चाल रहा है। तो सुथरा खाया कर ना, घर में के कमी है? सुथरा खाण में मैं के, और डॉक्टर ने माँ आराम बता राख्या है मेरे तै, काम करने की साफ मना करी है, बोझ भार का तो बिल्कुल ना करना, मेरे तै कोनी होवे, बेफालतू में बाळक किमे हो जाएगा। फिर कौन करेगा? माँ, काम करण में मैं एकली हूँ के, अक मैं ही घणा खाऊं हूँ? अक थम मन्ने नू बता दो, अक मेरे बाळक ने इस दुनिया में आण ना देणा चाहो। कोई बात नहीं, मैं कर लिया करूँगी, और के करूँ? नहीं, अपनी छोरी कानी काम नहीं करवाओगी। या बंदे ने सोच राखी है, सारा काम मेरे पटे लिखणा। तो उस पर क्यूकर करवा लूं? पढ़े है वा, उसकी पढ़ाई बिरान हो जाएगी। दिन रात पढ़ के कोना वा कलेक्टर बणे, पढ़ाई तो रात ने भी हो सके है, दिन में ठाली ए ना रहवे है। मेहनत करेगी जब तो किते कामयाब होवेगी, और ऊपर तो उसके पेपर सिर पर आ रहे। माँ, साफ साफ कह क्यों ना देवे, अक थमने तो मैं देखी अच्छी ना लागती। कोई बात ना, मैं कर लिया करूंगी, टाल करया कर तू। हाँ, तो मेरी ओर तै कोई करो, चाहे तू कर, तेरा बेटा करो, चाहे बाबू करो, मैंने ठेका ना ले राख्या। अब इसने क्यूकर समझाऊं, अक मेरी भी मजबूरी है। ओहो, महारानी साहिबा, कड़े चाल दी? कॉलेज में जाऊँ भाभी। जरूरी है? हाँ, पढ़ाई तो जरूरी है। पढ़ाई तो जरूरी सै, पर कॉलेज में जाणा जरूरी है के रोज की रोज? तो कॉलेज में जाऊंगी भाभी, जब भी तो पढ़ाई होगी। आप किसी बात करो हो? क्यों, ऑनलाइन क्लास भी ली जावे है, घर पे भी पढ़ाई हो सके है। माणस का मन होणा चाहिए पढ़ण का, जब नीत ए ना हो पढ़ण की, तो फिर बेशक हांड लो कॉलेजां में। आपने अच्छी ढाल बेरा है, मेरा फोन राखणा ना तो भाई ने पसंद है अर ना बाबू ने, फिर क्यूकर राखूं मैं? तो मेरा फोन ले लिया कर पढ़ाई तणे, बहाने मारे मत ना। नू कहते ना धक्के खाण जावे कॉलेजां में। के बोलण लाग रही ओळ पचोळ? किमे खा लिया के तड़के तड़क? किम्मे कोनी खाया मैंने, तेरे ते साफ साफ बात बता दूं। देख बेबे, इस हालत में मेरे पे घर का काम कोनी होवे, तू काम करवा दिया कर बस। फिर भाभी, इतनी बात मारण लाग रही, खामेखा गुस्सा में आण लाग रही, पहले ही ना कह देती, अक काम करवा दिया कर साथ लाग के। कोई बात ना, तू मत ना करया कर, मैं आपे कर दूंगी सारा काम, तन्ने करण की कोई जरूरत ना है, बस। कद कर देगी घर का काम? तू तो ठा के या कॉपी चाल पड़ी कॉलेज में। तो मन्ने के बेरा था अक काम करना है? मेरा तो डेली का रूटीन बना रहा है, मैं तो उसे हिसाब से चालूंगी ना। वही बात सै, जब तक कोई कहवे ना अपने मुंह तै, इतने थोड़ी ना दिखे सै किसी ने, चाहे कोई दुख पता लग गया रहो काम का 24 घंटे। कोई बात ना, मैं माँ ने कह दूंगी, माँ करवा देगी। कित सै माँ? माँ की तो आप आसंग कोनी, माँ का तो खुद का रोणा पड़ रहा है काम ने लेके। माँ की तबीयत खराब है? किमे गोली ना लाग रही, ठाड़ ते डोंडरे करे है काम ते बचण के। भाभी, तबीयत खराब है जब बे कहती होगी, बिना बात ने किम्मे किम्मे कहने की जरूरत ना है मेरी माँ के बारे में। हाँ, तो मेरे सर पे चढ़ने की जरूरत कोनी, जे इतना ही गुस्सा आवे है ना, तो तू कर दिया कर तेरी माँ के बदली काम। हाँ, तो कर दूंगी, फिर नाटण थोड़ी लाग रही हूँ। तो चल, आके मेरी खातर चाय बना दे, सर में दर्द हो रहा। दुनिया के होवे बालक, तेरे एकली के कोनी हो रहे, अक काम में बंद कर दे। डॉक्टर तो काम बतावे है, इसा तन्ने कौन सा डॉक्टर मिल गया तो तेरा काम बंद कर दिया? मेरा तो कर राख्या है, मेरे ते फुल बेड रेस्ट दे राखी है, मेरे पे कोनी होवे। बालक चाहिए कि ना चाहिए थमने? आगे ना होवे ना तो चुपचाप बैठी रहा कर, पर कान और सिर में दर्द करने की जरूरत ना है। तो मन्ने बोलण का मौका ही ना दिया करो, सारा काम भाजे भाजे करया करो, कहूंगी ना मैं थमने। इसका कहा था जो कॉलेज जाना छोड़ दिया तो इसने बढ़ावा मिल जाएगा, पर माँ की तबीयत खराब है, या तो काम करे ना गी, माँ ने सारा काम करना पड़ेगा। जाओ। आ जा इबे। क्यूकर काम चालेगा श्याणा? के हो गया? किसने के कह दिया तेरे ताईं? वा बहू रोज बेरा डावै है। अर आज तो तमन्ना कॉलेज में भी ना जाण दी। क्यों? पढ़ाई छुटवा दी, न्यू कहै काम कर, के करेगी पढ़ के। अरे तो या क्यों रोक दी कॉलेज जाण तै, बता? काम तो हम कर लेते मिलजुल के, इसा कितना काम हो गया घर में भाई? तो श्याणा न्यू कहै है, मेरे तो बालक है, मैं कोन्या कर सकती काम, मेरी मजबूरी, बोझ बाहर का ना ठा करणा मन्नै। तो तू भी बता दे तेरी मजबूरी, न्यू मेरी भी आसंग कोनी भाई, मैं कितना कर दूं काम, कोन्या हो न्यू मेरे तै तो। के बताऊं, के बीमारी है मेरे, मानती तो कोनी, न्यू कहै तेरे होए के रहा है। बतानी तो देख पड़ेगी, आज ना बताओगी तड़कै अपना आप बेरा पाटेगा, कितने दिन छुपाओगी, हैं? या ऊं तो सीधे मुंह बात करती है ना, ऊं ए देख कर राजी कोनी। अर जै या बात बता दी, फेर तो कती ए मेरा जीणा हराम हो जाएगा। तो के रहा होगा इब? थारे चक्कर में इस छोरी की पढ़ाई और बर्बाद होण लाग रही है। फिर इसमें मेरा के खोट है श्याणा? मन्नै तो खुद सोच हो रही छोरी की पढ़ाई की, अर थारे ती तो मन्नै न्यू ए बताई है, तम बात करके देख ल्यो एक बार। इब वा छोरी न्यू बता नै, कॉलेज छोड़ के घेर में काम लाग रही है एकली, काम या नी करती अर मन्नै वा नी करण देती। मन्नै ए करणी पड़ेगी बात। अर तू इस बहू नै बड़ा चपला के करवा लिया यार, के मैं करे उतना, बाकी छोड़ा वा तू कर लिया यार। अर तेरे बस का ना हो ना, मन्नै बता दिया यार, घर के भीतर भीतर मैं कर ल्यूँगा के मैं। बता कौन देखण आवै है, कौन काम करे है भाई? तो श्याणा काम की न्यू आट कोनी, काम तो मैं गेल लागी ए रहूं हूँ, फिर भी सारा तो मेरे पै भी ना हो, तन्नै तो बेरा ए है। बेरा तो सै मन्नै, इब सारा तू करेगी तो फिर ऊं खाट में पड़ेगी तू, मन्नै तो बेरा है। तो मैं के करूं, बोड़िया नै भी के ना कह सकता, या फिर एक की दो लगा के बताओगी आपके घर। अगर मेरा सुसरा न्यू, मेरा सुसरा न्यू, बिना काम में मन्नै और बेहुदा करेगी। एक बार प्रदीप तै बात करके देख ले, देखां वो ए समझा दे तो इसनै। करूँगा देखां मैं छोरे तै बात, देखां उसके दिमाग में पड़ेगी तो के मैं। इब तो मैं घेर में जाऊँ हूँ, वा छोरी एकली लाग रही होगी, जब ताईं उसनै ना कोई बुलावण जाएगा, इतना वा घाम गर्मी में न्यू ही लागी रहेगी। ठीक सै। हाँ। आए बेटी। हाँ बाबू। ये तेरे ताईं किसने कही थी यो घेर का काम करण की? स्कूल में क्यों ना गई, कॉलेज में? बाबू, आपनै तो बेरा ही है, माँ की तबीयत खराब हो रही है और भाभी नै काम बता ना राख्या है, मेरी भी मजबूरी होगी रहणा। ज्यादा फिर मैंने टाल कर दी, मखा कोई बात ना, थोड़ा सा दिन टाल कर दूँ, जब तक बालक ना हो ले है इतने। अर तू ना होती तो कौन करता इसका घर का काम? तेरा बेसर किमे कोन्या, तू अपने कॉलेज में जाया करे। तू क्यों अपनी पढ़ाई नै खराब करण लाग रही है, बावली? कोई बात ना बाबू, हारी बीमारी में अपणे ही साथ दिया करें, अर जै आप ही नहीं समझांगे मजबूरी, तो कौन समझेगा? ये तो बेटी, यो काम तो न्यू ही चालता रहेगा पूरी उम्र है। हम रहे करण आले, तड़के ना दोफारे कर द्यां, दोफारे ना सांझे कर द्यां। बता म्हारे भरोसे, बता हमने के ऑफिस में जाणा है सारयां नै। बात तो सही है, पर इब मैं भी बीच में फंस रही हूँ, के बताऊँ? ना, तू ना रुक्या कर, तू अपणा टेम पै कॉलेज जाया कर अर टेम पै आया कर, ठीक सै? तेरा यो ए काम सै बस। ठीक सै बाबू, एक बार वो चाट का देगचा धरवा दो आरा पै, मेरे तै उठ्या कोनी, नू का नू छोड़ राख्या है। ए, मैं धर दूंगा, तू बिना काम में परेशान हो रही सै। चल तू घरां जा, खा पी ले किमे, नींबू पाणी बणा के पी ले, गर्मी में तू और बिना काम में बीमार हो जाएगी। मेरी माँ की दवाई ल्या दी के? ल्याऊंगा, तड़कै जाऊंगा, बस रही आज की तो। ठीक। हाँ, तू चल घरां। बाकी क्यां की दवाई लेवै माँ? ये आसंग कोन रहो, कई दिन का कोर्स बता राख्या डॉक्टर नै, चल रही है 5-4 महीना और। हाँ, हो जाएगी धीरे धीरे ठीक। दूध भी ताता धर कै आणा है। ठीक सै, मैं धर आऊंगा। अर यो नलका भी बंद करियो। चलो, या ड्यूटी हम निभावांगे इतना 5-4 महीने जितने दिन। बैगन में चाल के म्हारे तै टकरण की कोशिश ना करियो रे कोई। हाँ, कित जाओ जी? म्हारी ए है तो, हाँ बोले। तू आड़ै किसकी बाट देखण लाग रही है? मैं मेरे लोग की बाट देखूं थी, वो आया कोनी इब तक। तेरे स्यामी खड़्या को और कोई बणा लिया, कौन है? ओ हो हो हो, होश तो सै जनाब नै। तन्नै बताओ, थोड़ी बहुत शर्म आवै, कोनी आवै? हैं? मेरी बात सुन ले, बातां ना घुमावै, नाम दे इब, किसकी बाट में थी, कौण लोग आवैं थे आड़ै? कोई लोग कोनी आवैं, थारी बाट देखूं थी, पर थोड़ी बहुत ना शर्म कर लो। मेरी बाट देख कर तो ही मेरा स्वागत करा रे। मैं मेरे ती बूझ रे तो कैसा है, कैसा नहीं है, जो एंजॉय करके आया, उसमें कैसा मजा आया, नहीं आया, खाणा क्या खाणा है, घर चलो। मन तो ऐसा करे, लित्तर खुआ दूं मैं आप ते। मेरा मारेगी, मेरा मारेगी, तेरा मैं बांगड़ पै दूंगा पांच चार एक चोटी में को। के करण लाग रहे हो? शर्म कोनी आवै आपने, गाल में हाथ ठाओ मेरे पे। अरे तू गाल में नू बोलण री, लोग की बाट देखूं। कल तू चौतरफ जाके बोलेगी। किम्मे कोनी बोलती मैं, गलती होगी मेरे पे, माफ कर दो। और गलती तो मेरे घर क्यां पे होगी, जो इस घर में ब्याह दी मैं। पां पकड़े, माफी दे दे मिले। तेरे घर क्यां के गलती हुई, गलती तो म्हारे तो हो रही है। लांबा ठाडा छोरा डोब के धर दिया काली नागण, किते बरात में ले जाण जोगी ना, किते शॉपिंग मॉल में ले जाण जोगी ना। ये परसों मेरा यार, मेरा छाती पे चढ़ रहा था, बरात में तेरी, मेरी भाभी चालेगी भाई, तेरी घरआली ने लेके आइए, कुकर लेके जात ना। थम मेरे पे ताने मारण लाग रहे, अपना हाल देख्या है? ठीक तो खड़ा भी कोनी होया जा रहा, शर्मा लो थोड़ा बहुत। अरे मेरी हालत तो देखो, के हाल हो रहा है मेरा, पर फिर भी 24 घंटा काम कर लागी रहूं हूँ। मैं तो तन्नै वो बांगा चिंगा बना दिया बेडोला, हैं? नू कहा करै, औरत है ना, मर्द को सीधा चला सकती है अच्छे रास्ते पे, क्योंकि उसने खुद ने भी ध्यान होता है। अरे तेरे गला में यो मेरे नाम का मंगलसूत्र मूंधा, सीधा कुकर गल में टोरया है, इसती तो दिखदी कोनी तू। तो ये तो मंगलसूत्र है, हो गया होगा। बस देख फिर यो गया असर सीधा, मैं भी देख सीधा हो गया। स्याणा, आपका आगे हाथ जोड़ू हूँ, इस दारू ने छोड़ दो और थोड़ा बहुत घर कानी ध्यान कर लो। थारा गुस्सा सारा घर क्यां पे निकले है। कदे माँ ते कहूँ, कदे बेबे ते कहूँ, कॉलेज भी ना जान दी काल तो मन्ने वा। क्या न करण दे थी तो किमे काम है? हैं? इब के रात ने देवी बना लिया के? तो मेरे पे काम कोनी होवे, डॉक्टर ने मना कर रखी है। आपने थोड़ी बहुत। कौन सा डॉक्टर ने मना करी? मेरे ते मिलवा, मैं बूझूंगा। तो काम तो कौन नाट्या करे भाई, काम तो कर्म होवे इंसान का। आप पे लेके गए थे डॉक्टर के, इतनी भी ब्याद कोन्या के या पाछे सारी भूल जाओ हो। या बात नहीं बताई उसने मेरे को। फिर तो मेरा सुसरा रुपये मेरे पे ले गया, बात तेरे ती बता गया, यो कौन सा काम भाई? लेडीज डॉक्टर थी वा, मेरे ती बताओगी। और क्या, आपने अंदर बुला के आप ती बताओ सब कुछ। क्यों, तेरा घर आला नहीं? बात का तो मन्ने पता होना चाहिए ना सारी, यहाँ का के दिक्कत सै अर के नहीं। दोनों माँ बेटे एक से हो रहे हो, कोई सा ने शर्म कोनी आवे। एक तो वा काम ते बचन के मारी निरे बहाने लगाए जावे है, निरे डोंडरे करेगी। अर एक आप, आपने तो दारू के अलावा किमे दिखता ही कोनी। तू दिखण लाग री रे। कि दिखूं मैं? जब मैं दिखती तो यो हाल होता के मेरा? ए, काली करोटी, लिकड़ जा मेरे आगे, क्यों या 50-100 रुपये मैं रखे ना, सात तारन लाई री बुक आएगे। चाल है, तो किसे तो मिल के आई हूँ, घेर में काम तो कर जाऊं। कोनी करण दो, कर दोगे थम? भीतर चल, गाल में ना खड़ी हो रे। बहुत हो लिया, ये तो भाभी से बात करनी पड़ेगी, वही समाधान करेगी इन सब का। अरे फिर भीतर बड़ के कर लिए। मैं आप पे कर लूंगी, जाओ आप। हैं? क्या करो, मन्ने इसमें बंद करोगे के? मैं बाहर क्यूकर आऊंगी? काम कर ले, मैं अपने हिसाब ते आपे आ जाऊंगा, कुंडी खोल दूंगा। जी खोल दो। देखो ना, कोई आता तो नहीं है। दे यार रांड। खोल दो। ठीक है, तू टेंशन ना करे, काम भी हो जाएगा, सारा काम हो जाएगा, टेंशन क्या ले ठा रखी है? सासू न्यू ही करया करें सबकी। हाँ, काम बंद कर दियो, पर ओ इतनो कर लिया कर। ठीक है, तेरो भाई आ गयो, बात करके बताऊं। क्या हो गया? बेबे को फोन आयो है और वा तो घणी परेशान हो रही है। क्यां तै? प्रेग्नेंट है ना वा, तो काम तो ऊं होवे कोनी, और सासू भी ना करती, ननद भी ना करती। अच्छा रे। तू के राह निकाला? राह तो वा तो न्यू कह है कि या तो आ जाओ और समझा जाओ, नहीं मैं उड़ै आ जाऊंगी। लड़ाई करके आड़ै आवा, उसतै अच्छी तो है आप चाल के बात कर आवां। बात तो तेरी भी सही है। या फिर राजी खुशी आड़ै बुला लो, समझा द्यांगा बात करके। समझाना तो के है, न्यू है, जिंदगी भर थोड़ी लिकड़ै है। लिकड़ै तो जिंदगी तो काटनी है। परेशान तो हो रही है ना, ए टाइम में टेंशन लेड़ी भी अच्छी कोनी, बेरो ना तुमने। तो तू टेंशन ना ले, मैं न्यू करूँ, बेटे को तो बातचीत कर ल्यूं मैं एक बार, ठीक सै? देखूं देखां के मन में चाल रही उनके। मन में के चाल रही है, काम कोई सो करे कोनी, जो आवा हो उन्हें सुणा दे है। इब एकली को के जोर चाले, ससुराल तो सारो एक साइड हो जा, जद बहू के कर लेगी? पर तो दिमाग तो उनमें भी होगा। अरे आगली का पेट में बाळक सै तो काम क्यूकर बणेगा? वा आज भी वा तो रोवण लाग रही है, हालत में रोवेगी तो के हालत बिगड़ जाएगी, घणी होगी। ठीक सै, मैं बटे को तो बातचीत करके फिर बताऊं। देखो, के हुआ। सारे गाम नै म्हारे घर में आके जगह पावै है के? सरकारी पार्किंग बणा राखी है, बूझे ना और ना, ल्याए इस हीरो होंडा नै खड़ी कर दे हड़ै। ये म्हारला टिंगर करवाता होगा, और तो कौन हो, किसकी हिम्मत। बाबू। हाँ? मन्नै एक बात करनी थारे तै। एक क्यों, दो कर ले। एक में तो तेरे सवाल पूरे कोनी हो। न्यू कहूं था। यो 9-10 महीना खेचड़ा सै, और फिर दो एक महीने जापा की लगा लियो। हाँ। ज्यादा ज्यादा एक साल। अच्छा। इतना मेरी माँ काम कर लेगी तो किम बिगड़ जाएगी? इतनी बुड्ढी भी कोनी आई है, अक भाई इस पर तो उठ के कोनी चल्या जावे। वा बेचारी काम भी करे और फिर दिक्कत हो जाए, फिर हॉस्पिटल में ठा के भाजनी पड़े। एक बात बूझूं तेरे तै? हाँ। इस घर में कितना काम हो गया जो माणसां पर काबू में नहीं आ रहा इब लग, हैं? तो फिर वा कहना चाहूँ मैं, ये उसका तो तकलीफ सै, उसनै वो काम करणा पड़ रहा है, जो ठीक ठाक सै, उनका काबू कोनी आंदा के यू। पाणी का गिलास पकड़ के पीण में भी तकलीफ हो है के? पाणी का गिलास? पाणी पात तो पी सकै है, रोटी तो खा सकै है। उन्नै वा भी खाट पर चाहिए, बेड पर सबके में। क्यों भाई? डॉक्टर नै इतना भी रेस्ट कोनी बता राख्या, अक हाथ पाए ना हलावे इंसान। बाबू, परहेज बता रखे हैं, अर अड़ै पाणी का गिलास की, रोटी खाण की बात नहीं हो रही है। घेर में उस माणस नै भी नीर के आवै, ओड़ तै लाकड़ी गोसे भी लेके आवै, थोड़ा काम है के यो, वा खोला कदे न कदे टक्कर और मार देगी, निरभाग सै वा। तो तेरा कहण का मतलब यो सै अक यो सारा काम तेरी माँ कर ले, है ना? न्यू कहणा चाहता होगा। सारा नहीं तो थम न्यू कहो तो कितना के काम है, बता फिर मेरी माँ का के बिगड़ जाएगा? इतनी तो करे कर दी इसका, या नहीं आई थी जिद लगे। अरे किसे की मजबूरी समझ्या करो। तेरी माँ की भी कोई मजबूरी सै, अक वा सारा काम कोनी कर सकती, उसनै भी आराम चाहिए। अक सारी बात खोल के बताणी जरूरी हो है? मेरी माँ का टाइफाइड हो रहा नी, बुखार हो रहा ना, किमे और बड्डी बीमारी उसका ना, एक बार कैंसर वगैरह किमे हो। ना, कोनी हो रहा, मैं कब कहूँ ये बीमारी है? तो फिर? तेरी घरआली भी क्यां खातर काम तै बचदी होगी, उसनै रेस्ट चाहिए, कोनी चाहिए? तो मेरी तो बाळक जमेगी। पर तेरी माँ भी पेट तै है, मुंह खुलवाए बिना मानो कोनी थम। रे, बुढ़ापा में नाश की जड़ हो थम, के खेडू रचोगे? क्यों? ये तीन गिल्टियां नींद की बांटोगे के? मेरे तो कोना थारी पैर पड़ी। अरे यो सब भगवान देण आळा है, ऊपर आळे की देन सै, इंसान का हाथ में किमे कोनी। Our new कहा ना, भगवान जो करे सै वो ठीक करे सै, कोई गलत काम थोड़े सै। के हो गया भाई? भगवान का कोई दोष ना इसमें, यो दोष सै थारा। शर्म आणी चाहिए थमनै, उम्र के हिसाब तै चालो। अरे इब बाळक हो जाएगा थारा, दो घणा मुंह गोबर देंगे। अरे हमनै कौन सा गलत काम कर दिया? किसे की छोरी नै लेके थोड़ी भाज रहे सूं। अरे छोरी नै लेके भाज जांदा तो 2-4 दिन लोग होठ पीट लेंदे। इतना मेरी माँ जापा में तो नहीं उठेगी ना, इतना रोज चुगली चाटे चालें गाम में, अर मन्नै बोलण नहीं दे गाम में, बाहर लिकड़ दिए, बोली बे, मरणा हो जाएगा। अरे गाम में तनै भी कोई कोनी बोलण दे। ये तो ठीक सै, मेरी शर्म लिहाज करके थोड़ी हाँ कर दे हैं तेरे कानी, ना तन्नै बोल कर राजी कोनी कुतड़ा भी। मन्नै तो चाहे कोई ना बूझदा हो, लेकिन ये थारे जिगरे बढ़िया चालण लाग जांगे, बराबर में खाट घल जाएगी ना बहू का। ये पहलड़े जमाने में जाम्या करदी लुगाई, अक बराबर में तो छोरा की बहू की खाट घल रही हो, अर फिर बराबर में बुढ़ी जाम ले। जित तो कोई किमे कह्या कोनी करदा, क्यों माणसां टोटे होया करदे, अर चाह्या भी न्यू करदे, घर में 10-20 मर्द माणस हो, लेकिन आजकल कोनी चाले यो काम है। जमाना बदल गया क्या आजकल? जमाना बदल गया। अरे ना सोणा चाहिए था तो। सूरज पश्चिम तै उगण लाग गया इब, है ना? फिर ये करना क्यों ऐसी वो लाइट चासा है, वो दीवे चासा करो, तेल घाल के उसमें। पहले तो न्यू देख्या रे, बाप के लिए क्यूकर बतलाया करें। तेरा भाई कोन्या मैं, बाप सूं तेरा, मेरी जबान ना तड़वावे, मेरे मत शर्म सै, तू भी थोड़ी शर्म लिहाज राख ले। हाँ, या शर्म है थारी, इब खिंडदी खिंडदी हांडेगी 3-4 महीने बाद है, वहाँ बढ़िया शर्म है। चल्या जाएगा? क्यों चले जाऊं, सही रहूं मैं तो। सब क्या है, आधा आधा बंटवारा हो जाएगा। अर बदनामी न्यारी खिंड जाएगी। मेरी माँ नै कह दे, अपणा काम कर लेगी, ये जो भी के कुकर्म रचा था उन्हें जाके हॉस्पिटल में कटवा दो रांझ इसकी। तू तेरा काम कर ले, म्हारा काम हमनै अच्छे ढाळ बेरा के करणा है। जा। जमोगे? मारूं तेरा एक है। मैं न्यू कहूँ, चुप हो जा, चुप हो जा। मैं गूंद कोनी घलण दूं, देख लियो। हाँ। डटिए, आजा लाडू खुआऊं। जबान टूटेड़ी, सरा न्यू ए ना बेरा के बोलूं, के ना बोलूं। आया सै उस थानेदारनी की सपोर्ट लेके।